डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। आरटीई शिक्षा के अधिकार अधिनियम 2009 म दाखिला होए के बाद फोलिएज पब्लिक स्कूल करार के द्वारा आवेदन स्वीकार करके फीस के रकम वसूली द्वारा 15,500 रुपया मांगत हे अउ चार लइका आरटीई म ले दू झन ला स्कूल ले निकाल दिए गए हे, जेकर शिकायत जिला शिक्षा अधिकारी आरएन हीराधर बिलासपुर अउ आरटीई ऑफिस अभिषेक थवाईत ले करिस। पढ़ाई जारी रखे के साथ जांच करे के मांग करे गइस। अच्छा, आप कौन से क्लास से पढ़ते हो? केजी 1। स्कूल का क्या नाम है? Foliage public school. Foliage public school. तो स्कूल कितने दिन से नहीं जा रहे बेटा? एक महीना से। अच्छा, और क्या बोलते हैं वहाँ पर, मैडम क्या बोलते हैं आपका? पैसा पटाओ। उसके बाद फिर स्कूल आना। महीना होगे स्कूल नहीं जाथे, अब 15,000 पैसा बोलथे। पटाए बर? पटाए बर। हाँ, तो ये तो बाद में आना। पहुँच गए हैं, शिक्षा प्रबंधक लग पहुँच गए हैं। यहाँ तक फोलिएज स्कूल के जो प्रबंधक है, वहाँ से बोल दे तो हमारे बच्चा के भगा दिए, आरटीई में तो दाखिला नहीं हो करके, जबकि हमन वो दाखिला करा के फॉर्म भी दिए हैं, हमारे बच्चा मन के पूरा एक साल पढ़ाई भी कर चुके हैं। अब दूसरा साल में केजी 1 में आए हैं, तो फीस पटाओ के हमारे बच्चा के वापस करते हैं, हमके मत नहीं रखा थे। ये फीस आप मन पटाओ तो अपन बच्चा ल भेजिए, नहीं तो बच्चा ल मत भेजिए। तो हमन आज आए हैं जिला शिक्षा अधिकारी बिलासपुर के पास और निवेदन करत हन कि हमर बच्चा मन ला आरटीई के तहत जो भर्ती मिले रहिस नर्सरी में 2018 में, तो एला जारी रखते हुए और 2019 में अभी केजी 1 में है, अब केजी 1 के भी पढ़ाई रुकना नहीं चाहिए। बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।